बळ नाही। वा। दुसरो वर्ग, आपण पुट्टे पग देतानी भेन बळ नाही। वा। तिसरो वर्ग, हा। तम हमार धर्मपत्नी बळ नाही। वा। आणि चौथो वर्ग, तम हमार पेटे माईती एक बेटी बळ नाही। चार वर्गेती बाई मनक्या सोबत छ। वा, वा। आणि लोक भारी वेंडेपणेती बोल। बोलच काय? लोक भारी वेंडेपणेती बोल। हा। तम देखो नी। हा। एकान छोरी वेजाय दो। वा। नानकी छोरी रे दो। हा। वो छोरीन याडी बाप सहज केलं, जे बेटा। वा। तू बाई लेकी छी। तोन काई कळे। तोन काई कळे, तू बोलनू कोनी। गचप बेस कच। तू गचप बेस। वा। तू बोलनू कोनी केदन। हाव। जराई मानलच बिचारी। मानलच। जरा वहेर माई आवगी। हा। छोरी जरा मोठ वेगी। वा। वोन वोर भाई चमका नाकच। वा। भाई धाकेम जना जीवन रच। हा। ए बाई, तू बोल मत। सवार दुसरे घर जायवाळ छी। वा। हमार लढाई हम देख्या, तोन काई कळेनी। तू गचप बेस कर। वो तही कळेनी वोन। हा। पुन्हा वोन वळहान जर देना के महाराज। वा, वा। पण मालकेर धाकेर माई आवजाच। हा, वा। जना मालक जर एखादी बोली बी समजा। हा। बोली तो मालक केदच, ए, हा। तोन काई कळेनी, बाई मनक्यार जात। दरवाजार माई रेणू। हा। तोन काई कळेनी, तू गचप र। वा। आणि शेवटेर ऊपर बालबच्चा वेगे महाराज, हा। एखादी बूढ डोकरी वेगी। वा। माता माऊली वृद्ध वयम जर वेगी नी, हा। जना बेट बेटा केता, ए याडी, तू डोकरी वेगी। डाव मनक्या छी, तू बोलनू कोनी, तोन काई कळेनी। वा। म कूचू मुद्दाम बाई मनक्यान कळचच कना बा? पुचला महाराजेन आज। वोन सेज कळच। हाव। वोन सेज कळच रे। वा, वा। कळन कळेनी जुई रच। हाव। कारण आपलो संसार चालरो। ज्या या संसाराच्या पायी, हाव, देव आठवत नाही। वा रे। देव बाजारचा भाजीपाला नाही रे। हाव। देव आशाने भेटत नाही। वा। बाई मनक्या चीज काईच देखा महाराज। हाव। बाई मनक्या काई चीज देखा। वा। बाई मनक्या जसी रच रगळे पोत, याडी लगाव घरेरी जोत रे। बोल भाई बोल। जसी रच रगळेरे माई पोत, याडी लगाव घरेरी जोत रे। जसी रच रगळेरे माई पोत। ओरी घरेरी लगाव जोत रे। जसी लागी गळेरी पोत, लगाव याडी घरेरी जोत रे। जना सोबत गळेरी पोत, लगाव याडी घरेरी जोत रे। जसी गळेम रच मंगळसूत्रेरी पोत, वा। जुई लगावच याडी घरेर जोत। शाबास। अरे, ई बाई मनक्या जर न री नी, हाव। बाई मनक्या जर घर न री, हाव। एकान बाईन पामणी जाय दो। वा, वा। एकान बाईन पामणी चली जाय दो। हाव। वो घरेर बाणी एकडी जाय। हाव। वो घरेर भगोनी एकडी जाय। आंगणो एकडी कचरेती रिये। वो मंघाळा तो राम रामच घालू करिये, राग भरले ताणी गच। वा, वा। चुलो छ नी, हाव। गच राग भरलेन बेठ रिये। हाव। ऊ बाई मनक्या 8 दन घर जर न री, हा। तो घरेरो वाटोळा वेजावच। शाबास। घरेरो वाटोळा वेजावच। एक महिना माटी मत घर रे। आणि एक महिना माटीन पामणो चलो जाय दो। घरेर आंगणो सुद्धा ओळो कोनी व। घरेर आतरी काडी सुद्धा खराब वेदेन जेन स्त्री कच महाराज। वा, वा, वा। घरेर लक्ष्मी छ। हा। घरेर लक्ष्मी छ। हा। अरे लक्ष्मण बिगडगो तो चालिये, पण ये लक्ष्मी न बिगडी चाय। वा, वा। ये लक्ष्मी, हा, न बिगडी चाय। वा। ये लक्ष्मी जर घर संभाळ लिदी, हा, तो सारी घर समजावच। वा, वा। पण संशय निर्माण वेई न चाय। वा, वा। मार माता भेने से मार भेने समान छो, हा, याडी समान छो। वा। संशय निर्माण जर वेगो तो संसार भंगे सवाई रेनी। रेनी। हा। संशय चीज काई तमेन केदू म। वा, वा। माटी मनक्यारो विश्वास बाई मनक्या पर रेणू। हा। अन बाई मनक्यारो विश्वास माटी मनक्या माटी मनक्या पर रेणू। वा। गत कस वेगी गच। हा। माटी मनक्या पामणो चलगो। शाबास। किंवा कतेरी फरन आयो। आयो। तो बाई मनक्या जर स्वयंपाक किदी। वा। बाई मनक्या जर स्वयंपाक किदी नी, हा, तो कसोई करे दो। वा, वा। स्वयंपाक कसोई करे दो। हा। ओर मालक वो सहज के देणू, सहज। हा। पेले कोळेन न सेराय तो चालिये। वा। दुसरे कोळेन न सेराय तो चालिये। पण निदान तिसरे कोळेन तरी सेरा नाकणू। वा, वा। या, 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 पिंट्यार याडी। हा। काई तार हातेर आजेर दाळ छ। वा, वा। काई तार हातेरो आजेरो स्वयंपाक छ। वा। वो तो दी बाटी आगाऊ खाल दो हानू केदो तम। शाबास। लारेर दाळ सुपर तमेन स्वयंपाक करन वाटच महाराज। वा, वा, वा। पण आपणेन घरेर जाड जड तुरीर दाळ हात लागेनी। हा। काई काई घेतला लोकूर पातळ सडक दाळेन देखते हिंडच। वा, वा। काई मतलब चोर माई संशय निर्माण वेईनी। शाबास। आणि तम बी जो छो बाई मनक्या, वा, वा। माटी मनक्यान केरो तम हानू मत जाणो। हा। तम कपडा केर धोरी? वा, मालकेर। मालकेर। हा। सोडार वापर करी, साबणेर वापर करी, आज तो ब्रश आवगो ब्रश। हा। ब्रशेती घस घसन धोळे सब कपडा धोरी। धोरी वो महाराज। इस्त्री कर करन कडक बणारी। वा। केर कपडा केन बणारी? मालकेर केन। मालकेर केन। हा। पती देव, हा, देवच केन धोरी। शाबास। पण तू कपडा पेररो वे तो पेरे देनी, तारोज मालक छ। वा। वो सेरा नाकनी जरा तू। हा। ओन केदनी जरा तू। वा। तार सारू काईच खायेर कम लाईनी। शाबास। पण ये जनाती हांगोळी करिये। हा। जनाती हानू फ्रेश कपडा पेरिये। वा। जनाती बांगी आंगीती देखच भडा एक। वा। काई न काई नको। ये महाराष्ट्रारी कोनी महाराज। MIDC रे की तोन काई कणे डर लागरो। आपणी तेलंगाणारी जो हानु करेवाळी। MI चार पाच एकीच, नाम काई अब कोनी, जातू जातू के जाई। वा। अन वो मन मालम छ। आगाज एक झिलकरी कम छ। काई करी? रात काढेर छ आपणे। काई करेनी। साबेती। खरो वात केन काई मरण। वा, वा। खरो बोलणो ही जगेम पाप छ। हाव। ये बांगी आंकीती देखिये। वा। आणि इशारो करू करिये। हाव। हा, हा। आज अतरा टाईट म्हणजे काई वात छ। हाव। अतरा कडक कपडा पेरलेन कत जारो विये। वा, वा। एवढी एवढी लोकून केव करिये आबू। शाबास। घरे मालकेन सरळ केनी। हाव। बळद जारो विये, बळदेन केव करिये। वा। घेतला घरेमाच फरू कररोच। शाबास। अन येतेनच फरू हिंडरोच। वा। अतरा टाईट करन कत जारो विये। हाव। वो घरेर मालकेन केव करे। वा। कोण सहज केदनी। वा। या, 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 पिंट्यार बाबा। हाव। तमाती सरपंच फिको पडच। वा। काई आचे दिकारे छो तम ये कपडा पर्या। हाव। सवार दुसर ड्रेस आचो पेरो को तम। वा। तमेन आते चाकुरेन जर कोनी, हाव, कमीत कमी खायेरो कमीच लाईनी। लाईनी महाराज। वो घरेम संशय निर्माण वेनी, हाव, पण तो संसार सुखेती चाले सोय रेनी। वा। म कूचुनी जीव रेणु एकेमेके। हाव। एक वात तमेन के दूचु। वा। मार बाई मनक्यान म एक दन सज पूछो। शाबास। मन एकच छोरी छ। हाव। छोरा काई छे? छेनी महाराज। एक छोरी प ऑपरेशन छ। वा। मार बाई मनक्यान को देख म को। हाव। अन आपण एक छोरी छ। हाव। वोई छोरीन वळा नाके। शाबास। मन जर काई वेगो। हाव। मन जर काई वेगो। वा। तू मार सारू काई करीस म को। काई करेची? मन जर काई वेगो। तारे आंग जीव देऊ कला। मार सारू काई करीस? वा। महाराज, म बचन काई करेवाळो छू कला। हाव। तारे आंग तो म मर जाई। वा, वा। मन वाटो सासीज मार ऊपर खूब भरोसो छ भडा म को। शाबास। मार घरेर बाईरो, हाव, मार ऊपर खूब भरोसो छ। वा, वा। पटडकेशी मरत जाऊं छू कला। हाव। मन वाटो सासी केरीच काई को। हाव। पण एक दन हम दोही वेताणी हमारे सासरवाडीन गे। वा, वा। 25-23 किलोमीटर ऊपर मार सासरवाडी गाम छ। हाव। स्प्लेंडर गाडी छ मार, गाडी ऊपर जार्या। वा। लार बाई मनक्या बेठी वेरी, आंग आंग म गाडी हकालरो। बरसातेर दन रे। पण महाराज बरसातेरो दन। वा। आणि वाट बण मेली, वाटेप गिटीर कुपा पडे रे। हा, रोड हुई कोनी, काम चालू रे रोड। आणि गिटीर कुपा पडे रे। वा, वा। वो गिटीर कुपा कन गाडी गी। हा। आणि दसेकच गाडी स्लिप हुई ना, गिटीर कुपा चढेन कीदी। वा। कनाई वचकळगी को लार। तारे आंगच वचकळगी गाडी परती। म होटो परन दिटो। वा। म को काई गाडी कोई छे? हा। वो काई हो तो पडगी काई? म कशान पडी गाडी कला, म तो कुदगी जना। वेंडोची काई कला हो तू? म को तू मार सारू जीव देन तयार वेती। हा। अन तू कना को कुदगी म को। वा। याडी तार काईच कला को, मारी एकुलती एक छोरी छ, देखी एक। शाबास। छ केरी कोई महाराज? छेनी। केरी कोई छे। वा। फक्त आपण लोभेर धणी छा। हा। आपण फक्त प्रेमेर पाई, आपण पिसारे पाई। वा। अरे फक्त आपण जे कररे छा नी, हा, जते लोकू कमान देऊ, वा, आतेती पिसा लेगो तो सवार मार बाई मनक्या आचो किये मन, जर ठाले खिसे दिगो तो घरे मार तांगडी सुद्धा लेनी। जना तो नु दी तीन ड्रेस इस्त्री करन रेडी रकाड मेली छू। सवार ठालो जो आतेती कपडा सदा धोईनी। अरे, हा। अतरा आपणो प्रेम ओर ऊपर वेगो छ, वा, तो ओर ऊपर मत करा या, कधीतरी किंमत करा। वा। म के जाऊं छू, बाई मनक्या ही घरेर शान छ। हा। बाई मनक्या घरेर शान छ, घर की शोभा पुरुष, हा, पुरुष की शोभा नारी, हा, नारी की शोभा पतिव्रता धर्म, वा, वो घरेर माई नांदच याडी येम धर्म। वा। येम सुद्धा थरथर धुजच बाई मनक्याती। तमेन विषय ऊपर ले जाऊं छू, मुद्दो काई जोड के जाऊं छू। वा, वा। तम हमेन देखेर छ काई? हा। तम हमेन देखेर छ काई? भीमा नायक बेठो तो तपेन। याडी धर्माणी लगाई जपेन। मारो नायक बेठो तो तपेन। याडी धर्माणी लगाई जपेन। वा। मारो नायक बेठो तपेन। याडी धर्माणी लगाई जपेन। इथे नायक बेठो तपेन। याडी धर्माणी लगाई जपेन। देवी भेटी काई नायकेन। बोल भाई बोल। बोलो किती धर्मणी कन। का भूल रे लारेरी वातेन। याडी धर्माणी लगाई जपेन। मारो नायक बेठो तपेन। याडी धर्माणी लगाई जपेन। धर्मेम जीवन घालरे छा। अरे भीमा नायक तपेन बेठो। बेठो। याडी धर्मणी घर जप लगाई। लगाई, लगाई। जगदंबा देवी पेलो केन भेटी? हवा। भीमा नायकेन भेटी काई? भेटी कोनी। कोनी भेटी। कोनी। पेलो धर्मणी याडीर कन गी। गी। अन धर्मणी कन याडीन जाताणी की, ए धर्मणी। हा, हा। ए बेटा। ए बेटा। एक डोकरीरो रूप ले मेली। हाव। रांग पारार गठेडी मातेर ऊपर ले मेली। ले मेली। आज भी आपण देखरे कोणती लारेर काळेर डोकरी डोकरा दिटेच। हा। आंगड्यार काळेर माई रांग पारा वेचेन गामेर माई आते ते। वा, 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 वा। रंगपरा वेचेन, हा। गामेर माई आते ते। आते। ओर ऊपर नाथ महाराज एक भारूड दिनो तो। काई? नाथ महाराज एक, हा, भारूड दिनो तो। काई? अनादि सिद्ध नवलाई झाले, वा। सवानंद कुरुकुल्या सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू उबाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, वाड गे माय, वा। वाड गे माय माझी निवृत्तीची माय, वाड गे माय माझी ज्ञानाची माय, वाढ मावशी रट भाकर खट पिठलं गरम भात वर तुपाची धार वाढ, वाड गे माय माझी ज्ञानाची माय। वा। प्रेमेती मांगन लेवाळ फक्त भारुडेवाळ लोक वेत्ते। आणि ओ टेमेन कदू हमार डोकरी रांगपरार गठेडी मातेर ऊपर लिदी। लिदी। आणि गल्लीती फरती फरती धर्मणी याडीन दिठी। हा, आणि धर्मणी याडीन कच, ए धर्मणी। हा। ए धर्मणी। ए धर्मणी। काई तारो शरीर वेरो छ। हा। 30-35 किलोर वेरी छी, बाटी पाणी चोड मेली छी, का बेटी छी? हा। तपेन, हाव, का बेटी छी? का बेटी? जना, हाव, धर्मणी याडी परती उत्तर दिनी, कोईतरी तू इंद्रेर देवांगना छी। हा। कोईतरी मन फसान आई छी। मारो मालक जंगलेर माई भूको पडो छ। हा। वरच पेटेन बाटी छे तो म खाताणी काई करू? काई करू? अरे मालके सारू जीवन झिजायवाळ ई धर्मपत्नी छ महाराज। पत्नी छ, पत्नी। मालके सारू बाटी छोडेवाळ ई धर्मपत्नी छ। छ। आणि वो धर्मपत्नीरो आदर्श जर आपण लिदे, हाव, तो संसारेर माई सुख छ। पण वो धर्मणी रे। हा, वसो मालक बी रेणू महाराज। औ। वसो मालक बी रेणू नी भीमा नायके सरीको। येंदून काई वेगो छ? ये भीमा नायकच सरेर साबे। अरे, बाई मनक्या परबाती उठणू। हाव। परबाती उठणू। उठणू। हांगोळी पाणी कर लेणू। हाव। सडा सारवण कर नाकणू। करणू। म कूचू नी। हाव। तमेन दुसरो देवच छे। हाव। उठ परबाती मालकेर एक वणा तरी धोकणू। हा। मालकेन, हाव, एक वणा तरी धोकणू। धोकच महाराज। पतिव्रतारो धर्म छ। हा, धोकच, पण ये झाडिया कतेर सदेरच, ये ठोकच उचेती। हा, धोकणू। हा, धोकेनी, उचेती ठोकच। कोण ठोकच? हा, ये। आज भले ठोकेनी। हा। तमेन एक दवा दे जाऊं छू म। हावडी। कतराई माटी मनक्या दारू पीतो वी। हा। तो दारू छोड दच। वा। तम क्यों आंध्रावाळो काई जादूवाळो छ काई? छोडेनी महाराज। बस जादू पीदूवाळो छे। कतरा को गोळी दवा खाले रे, छोड रे कोनी, तार दवाती कत छोड जाय महाराज। बिलकुल छोड जाडी। हा, पण विश्वास करो। हा। ओपर, हा, विश्वास करो। करो। मालक दारू छोडच। हा। जरी पिलेन आतो वी। आतो वी। जरी पिलेन आतो वी। वी, वी। वो सहज के देणू। हा। सहज के देणू। हा। पिंट्यार बाबा, बाबा। एक गिलास पाणी पिलं। पिलं। आणि बेसे जागेर ऊपर। हा। ओन बसार नाकणू। पण मन वो वात कत कळच महाराज, पिलेन आवतो। का कळेनी? पिंट्यार बाबा, एक कोल पाणी पिलं आणि बेस जो कतो बेसच। मान जावत रे, हा। पण मनाणू लागच। हा। या, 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 काई तारो शरीर वेरो छ। हा। सुकान लकडी वेगो, हा। ये कवळी वैर माई मन छोड जाईस, हा। थोडा थोडा कमी कर। वा, वा, वा। आज पावशेरी पितोस नी, हा, बनी। सवार ओमेती काई 90 कस काई? हा, तोन काई मालम 90? पुछरो छू म। हा। ओ, सवार ओमाईती आदो पी। हा। ओ, एके माईती आदो पी। आदे माईती आदो पी। आदे माईती आदो पी। हा, आणि कमाई कमी, कमी, कमी करतू, करतू कमी वे जावच। आ, वे जावच। कमी वे जावच। वे जावच। पण तमार कर्तव्यती जर कीतो। हा, बनी। पण ये हानुई केनी भडा। हा। ये, हा, हानुई केनी। हा। म तो कूचू नी, काई काई बोली भाषा अतरी बिगडगी आपणे समाजेरे माई। समाज घणो आपण बिगडगो। पेनार डोकरी डोकरा एके वचनेर माई केते, केते। पेनार डोकरी 6-6 मिना सोतार मालकेती कोनी बोली गस। बोली कोनी। 6-6 मिना, हा, सोतार मालकेती कोनी बोली। बोली। अब बामण वाया लगारो तो चोरी चोरा बामणेन दबेटेन कर रे। हा बे। तम दिठो वियो? हा। म मार मनेती कोनी केरो काई, म दिठो केन कोनी केरो। हा। बामण वाया लगारो तो वेतडू नरवेली बामणेन दबेटेर प्रयत्नेम छ। छ, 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 छ। बामण कटाळो खाजारो। हा। उ एक पुडा कतेरो लायचो को, तमार तम आयचो कोनी को। हा, आवडीक, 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 आवडीक पुडी। वेतडू नरवेली हातेम पुडा देजो कोण? दजो को। उ दोरा तोडेरो, तमार तम तोडच। हात काटले रेच लोक, हात। ओती हात कटा जारेच। हा। आणि ओर माई काहीच रेनी, एक 4 ना पिसार चॉकलेट। हा। आणि ज्यादा ज्यादा एक ब्रेसलेट कजोन 10 रुपयारो ब्रेसलेट। ब्रेसलेट। आणि ओर सारू तोडन तोडन खराब वेरेच। हा। आपण फक्त आपणे समाजेर माई पेनार रीतेर ऊपर जावा। जावा। हमार डोकरी डोकरा डफडाती वाया कर लिदे। हा। ओ, हा, डफडाती वाया कर लिदे, डुंगर झाडीती फरियाय। फरियाय। ओंदूर किंमत कमा लिदे। वा, वा, वा। आपण उठतानी आपण काई कररेचा, काई न कररेचा। हा। नी तो आपण बाई एक एक गीतेर माध्यमेती की। की, की। आणि काई की? काई? उठो, उठो, जटाणी बाई, उठो, या, उठो। हा, भाई। ए, उठो, जटाणी बाई, उठो, या। उठो, उठो, जटाणी बाई, उठो, ए, उठो। ए, उठो, जटाणी बाई, उठो, ए। पोरी रातेरो कुकडो बोलो, ए, पोरी। ए, रातेरो झगडो मातो या। पोरी रातेरो कुकडो बोलो, ए, पोरी। वा, वा। ए, रातेरो कुकडो बोलो। उठो जटाळी बाई उठो। उठो, उठो, जटाळी बाई उठो, ए उठो। वा, वा। ए उठो, जटाळी बाई उठो, ए। उठो, उठो, जठाणी बाई उठो ये। उठो ये। पोरी रातेरो झगडो माचोय। मचोय। परभातीर वेळ जेर ब्रह्म मुहूर्त जेन केरेचा। हावडी। तम प्रभाती आज भी देखो, हा। बरेचसे लोकुन डॉक्टरे कन जायेर बाद आपण बॉडी जर वाढगी नी महाराज, हा। आपण शरीर जर वाढगो नी, वाढगो। डॉक्टरे कन जाव तम, हा। डॉक्टर ट्रीटमेंट कमी करिये, हा। टॅबलेट कमी दिये, पण डॉक्टर एक वात की, हा। लवकर उठा, उठा। लवकर उठा, व्यायाम आणि करा। एक 15-20 मिनिट तरी वॉकिंग करा। हाव। 15-20 मिनिट, हा। 1-2 किलोमीटर तरी चाला। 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 प्रभातीर जे झुळझुळ वाळ रच नी, हा। प्रभातीर ब्रह्ममुहूर्तेर जे झुळझुळ वाळ रच, वो वाळेर माई चालन तम शरीर तृष्णा भार काढो, वा, वा। तमार शरीर का जो फॅट कमी होच महाराज। वच, वच। ये आपणो, हाव। फॅट कमी होच। वच। जास्तीत जास्त फॅट जरी विये, हा। एखान मनक्यान, हा। म एक एज्युकेटेड कॅन्डिडेट तू कहते, तमेन के जारो छु, काई? जास्त फॅट जर रो, परभाती उठते उठते, हाव। मुंडो जर धोल दे, हा। मुंडो धोलेर बाद एक लिंबू काट नाकेरो। हाव। एक लिंबू काट नाकेरो। काट नाकेरो। वो आधो लिंबू हातेर माई ले लेरो। हाव। एक गिलास मस्त जर्रा पाणी तातो तातो, नॉर्मल तातो करेरो। हाव। वोर माई एक गिलासे मा एक खपली लिंबू नचो नाकेरो। हा। आणि गटगट गटगट उ पाणी पिलेरो। पिलेरो। उ पाणी पिले ताणी, हा। पिलेन उ पाणी, वा। आणि पिलेन तम परभाती वॉकिंग एन चालो महाराज। हा। तमार शरीर कधीतरी कामी करिये। पण आपण शरीर उपयोगच कररे कोनी। हाव। शरीर काहीतरी समजरेचा जना उ बाई की। हा, महाराज। वो तो झगडे मा भुरी आग मागो ये, वो तो बाबा। ए झगडे मा भुरी आग मागो या। वो तो झगडे मा भुरी आग मागो, वो तो। वा, वा। ए झगडे मा भुरी आग मागो। वो तो भुरिया मा लाले लाले खडा ए, वो तो। वा भाई वा। ए भुरिया मा लाले लाले हीरा या। उठो, उठो, जटाळी बाई, उठो, ए, उठो। वा, वा। उठो, उठो, जटाळी बाई, उठो, ए। कुणसो भुरी आग मागो? हाव। ई पाच तत्वेरो शरीर छ। शरीर छ। पाच तत्वेरो, हा। शरीर छ। छ, छ। ये शरीरेर ऊपर ताबो रकाडो। हा। आणि ये शरीरे मायरो एक आत्मा जर गमागो नी, हा। येर मायर आत्मा जर गमागो, हा, पछ काई करेवाळ छे। हा, कती धुंडे तो लाभेवाळो। लाभे नी। ये मायरो भुरिया जर एक डाव गमागो, गमागो। लारती ये भुरियान किंमत आयेवाळ छे। छे, छे। जते लगू जीवेम जीव छ। छ, छ। जते लगू, हा? जीवेम जीव छ। ओते लगू, ओते लगू मनक्यान मनक्यार कीव छ। कीव छ, कीव छ। ओते लगू। हा, ये कुडीर कीव छ। ये कुडीर कीव छ। हाव। अरे येर माईती एकना जीव जर निकळन चलगो नी, हा, बादेम काही जरी करिया। हाव। एखादी मनक्या मरगो। मरगो। एखादी मनक्या मरगो। मरगो। हाव। तो मनक्यान आपण एक चार दाड रकाड्या काई? हाव। मरगो जे मनक्यान रकाडा। चार दाड रकाडाचा काई? हा। जास्तीत जास्त 12 घंटा वेगो तो खूप वेगो। खूप वेगो। 12 घंटा ऊपर आपण थांब सकानी मर्दान। हावनी। का थांबानी? वर स्वतः बेठा जरी रेगो, हाव। तोही मर्दान सामानी। सामानी। पण आपणो कसो वेगो छ? वा। आपण, हा। काही बी समजरे कोनी, जिंदगीर परवा कोनी करे, एकान मनक्यान समजावनी तम। वा, वा। मत रे मत। मत, मत। शरीर नटकेन मळोच। हावडी। आणि म्हणजे शरीर वाया मत घाल बडा। मत घाल बडा। सज हानू केन गे तो लोक हमेन सज केरे महाराज। हा। तमार काईच कच। हावडी। हमेन खाले पिलेन आईस करन मरेर छ। हावनी। आईस पिलेन मर। बाई, बाई, मोरीम पडन मर, हमारो काई ले जारो छी, पण जिंदगी कामी तरी रकाड। हाव। एक वात छ महाराज, कहावत छ इंग्लिशेर माईती। काई? All product once more छ। वा, वा, वा। All product, हाव। वन्स मोर छ। अच्छा, अच्छा। Life is the not once more छ महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा। प्रत्येक चीज घडी घडी मळ जाय। हाव। प्रत्येक चीज घडी घडी मळ जाय। मळ जाय। पण जिंदगी घडी घडी मळेनी, यारी विचार करो। हाव। जिंदगी बार बार मळेनी, यारी विचार करो। करो। और दुसरो तमेन काही सोबत ले जायर छे। छे। एक बाईन आदत र कच। हावडी। एक बाईन आदत र, आदत र। र। सासू बोडीर हातेम व्यवहार देनाकी। हाव। सासू बोडीर हातेम व्यवहार देनाकी। देनाकी। सासूरो काम र दूध वेचेरो। हा। सासूरो धंदो र दूध वेचेरो। पण नव नव बोडी लिया या क लागो, हा। म मार शिलान जर ई काम न दिऊं, सवार मार बोडी ओर माहेराम जान मारी वाते करू करिये। करू करिये। जेर सारू बोडीन के दिनी बेटा, हा। हा। म जे दूध वेचरी छू नी, हा। ई दूध तू वेच। हा। आजेती, हा। ई धंदो तारो केन समा। समा। दूधेन तू वेच। हा। पण सासू बोडीर हातेम व्यवहार देनाकी, बोडी कतरा आचो रखाडेर। हा, बोडी। पण बोडी हुशार। हा। मार सासू तो मन दूध वेच केरीच लागो। केरीच। पण ये माईती म पिसा कू उराऊ। हा। ये माईती मार कमाई कू करू। करू। बोडी आतेती चाकूरेन जाव। जाव। अन सासू जर 10 लिटर दूध दिनी, दिदी। कोसार ऊपर एक घरे कन नळ देखली। हा। पाणीरो, हा। नळ देखली ती। देखली। वो नळे माईती 1.5 लिटर पाणी, वो 10 लिटर दूधेम भेळनाक। भेळनाक। वो 12 लिटर करल। करल। 10 लिटरेर पिसा सासून देनाक। हा। अन 1.5 लिटरेर पिसा, हा, बोडी गोकल। गोकल। हानू गोखे गोखेर माई वरकन वेगे 1000-1200 रुपया गोळा। वा, वा। अन माहेरान निकळी। निकळी। माहेरान निकळी। निकळी। अन वोत जान वोर याडीन किया। हा। मारकन 1000-1500 रुपयाच क लागो। हा, मन अन तू मन एक भुरिया करा दे। कर दे। मन एक, हा, भुरिया करा दे। करा दे। ओटो जावी मार माहे सासरेर माई। हा। अन जाताणी केऊ मार याडी मन भुरिया करा नाकी। करा नाकी। पिसा केर वेते? हा। माहेरार सासरवाडी रेत र। हा। पण वोत जाताणी याडीरो नाम लेताणी भुरिया करा लाई। हा। अन ओटो डिगरे। डिगरे। पाणी रो रो। हावडी। दूधेम पाणी भेळन पिसा गोळा किदी जकोण र। किदी जकोण र। अन वो भुरियान घाल लिदी नाकेर माई, सारी टांडेम फरेला। हाव। या तू भुरिया कना लाई क लागो। हाव कला। भुरिया कना लाई क लागो। लाई क लागो। मार याडी घर गी, मार याडी मन भुरिया करान दिनी के दिन केरी। हाव। पण वो दन वन धोयेन, कपडा धोयेन खाळ्यार ऊपर मेले। मेले। वातेर ऊपर विचार करो, या हसाडे पुरता कोनी केरो। कोनी। विनोदे सारू कोनी केरो। हाव। पण वो लक्ष करो काई वात छ। हाव। वो भुरिया घालेन कपडा धोयेन गी। गी, गी। सासुरो 9 मीटरेर घाघरो धोयेरो र। हाव। वो घाघरेन, हा, वटा वटान कुटरी। कुटरी, कॉलर जरसेक फाटरी। वटा वटान कुटरी। कुटरी। कॉलर जरसेक फाटरी। वो घाघरेर कॉलर जरसेक फाटरी। हा। वो भुरियाम कना अटकी गो। अन कना भुरिया पाणीम पड़ो को। कना भुरिया पाणीम पड़ो गो। हाव। अब आसो भाटा वतळा री, आसो पाणी वळत री। हाव, माई हात फेर फेरन देख री। दुसरान की शिला। हा। ए शिला। ए शिला। प्रभातीर देखरी छू मांदी, तो तू आतच काई धुंडरी छी के लागो। हाव। जाय देनी पर काई केर छी के लागो। हावडी। पाणी रो वेतो। हा। अन पाणीमा चलेगो के लागो। चलेगो के लागो। पाणीम मत घालो या, ई भुरिया जे मळोच, हा, एक ढाव मळोच, मळोच, येन पाणीम घालेर प्रयत्न मत करो। हा, दुमार, दुमार मळेवाळो छे। छे। केर बेटा र, केर बोडिया। हा, ए छोरा। केर बंगला भिया, केर माडी। ई तो मायारो झूठो पसारो। जन छेन जाणो लागो। हा, ई मायारो झूठो पसारो। उड़न छेन जाणो लागो। केर बेटा र, केर बोडी। केर बंगला, केर माडी। ई तो मायारो झूठो पसारो। छोड़न छेन जाणो लागो। हा, ई मायारो झूठो पसारो। छोड़न छेन जाणो लागो। ए, काही कमी वेतो राजा रावणेर कन। आहा, हा, ए। 14 चौकडीरो राजा ओरे कन, भिया राजा ओरे कन। वा भाई वा। ओन घाले लुडी रे, लोक घाले लुडी। केर बेटा, केर बोडी। ए, केर बंगला भिया। केर माडी। ई तो मायारो झूठो पसारो। छोड़न छेन जाणो लागो रे। हा, ई मायारो झूठो पसारो। छोड़न छेन जाणो लागो रे। खरी वातेर लोकून रीस आवच। हाव। खरी वातेर विचार वाटेनी महाराज। वाटेनी। 14 चौकडीरो राज राजा रावणे कन र, ओन दनमान लोक 12 वाजता फुकनाके। फुकनाके। तम हमार काई बिशात छ? हाव। तम हमार काई बिशात छ? वा। अरे हमार डोकरी लारेर काळेर माई की, हा, लारेर काळेम की जे रूपे हमार लक्ष छे, वा, वा। केरी कोई छेई चा महाराज। शाबास। फक्त धनेर लोभी छा। वा। अब लाखेरो लाख्या बाप चलगो। हाव। लाखेरो लाख्या बाप चलगो। वा। शेवट एक याडी विया अब शिल्लक। हा। याडी शिल्लक छ। हा। शेती मोठो दुःख जर विये तो याडीन छ। वा, वा। हा। सेती मोठो दुःख जर विये, हा, तो याडीन छ। वा। बाप काई किंमत छेर ऊपर आपण जाणा। हा। एक कवी एक माध्यमे माईती को, वा, बापेर किंमत होता है काई को। हा। सोडूनिया गेले बाबा, वा, हमा लेकराना। हा। सोडूनिया गेले बाबा हमा लेकराना। बाबा, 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 बाबा म्हणू मी कोणाला? बाबा, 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 बाबा म्हणू मी कोणाला? बाबा आमच्यासाठी कष्ट केले फार. वा, वा। सोडूनिया गेले बाबा सारा परिवार. सोडूनिया गेले बाबा सारा परिवार. लेकी सुना रडत बसले, वा, काना कोपऱ्याला. हा। लेकी सुना रडत बसले, वा, काना कोपऱ्याला. आठवण येते बाबा या घडीला, आठवण येते बाबा या घडीला. एकाएकी, वा, आली ओ हवा. हा। एकाएकी आली ओ हवा, विझला माझ्या आबाचा जिव्हाळा, विझला माझ्या बाबाचा जिव्हाळा. एकाएकी आली ओ हवा, हा, विझला माझ्या बाबांचा दिवा. दिवा. एक दन ई दिवलो वला जायवाळो छ। हाव। तेल खुटगो दिवो वला जाय रे, हा। आचे आचेरो नाम भुला जाय। भुला जाय। तम हमार ओळख कती रेगी कोनी, हाव। तम हमार पछान कती रेगी कोनी। कोनी। कारण तमे नानक्यासो गोरमाटीरे विषय माईती। वा। वेळ वेगो काई? चलो, वेळेरो बंधन छ, हाव। बोलता बोलता बोलते जायवाळ छ, आपण, हाव, गोरमाटी इतिहासे माईती, वा। तमे एक आपणे सेवाभायारो चरित्र काई छ, आपण गोरमाटीरो चरित्र काई छ, आपण गोरमाटी कनाती 13वी 5वी लार लागेचा। हाव। अरे आपणेन का कळरो कोनी, वा। आपण कधीतरी भूल पडरी, चक्रेम पडरेचा। पडरेचा। कारण तमेन एक सुंदर असो कथा बादेम केजायवाळो छु। हाव। आपण गोरमाटीरे माईती एक शीतळ्या मूड र। हा। गोरमाटीरे माईती, हा, एक शीतळ्या मूड नामेरो व्यक्ती र। र। आणि शीतळ्या मूड आणि हमारे रामराव बापू रो। हा। तपोवन आजी वेळ खूप लांबो चौडो छ। छ, छ। पण रामराव बापू आपणे गोरमाटी समाजेम जन्मेन का आयो? काय? सेवाभायार काळेर माईती, हा। सेवाभायार वचनेनुसार, हा। आज रामराव बापू तम हमेन देखेन मळो। मळो। कारण हमार गोरमाटी गोरशिकवाडीरे माईती केते केते हिंडरेच, हा। लारेरो काळ तमेन केदन जायेर छ। वा, वा, पण वा। शीतळ्या मूड आपणे गोरमाटी समाजेरो कुण वेतो? हा। ई कथा तमेन पुन्हा वेळेरे माई वतायू। मारे पुरता आत मारो वेळ वेगो, अतरा जाहीर करतानी कार्यक्रम थांबेवाळो छु। आज हो, आज हो रे दयाळू भजनेमा, आज हो रे सेवाभाया, भाया ओ बरमाचारो, वा, वा। वजायो एक नारे आए वा। यान भाव मनेरी गळेमा तोन माळ घालो। सेवाभाया, भाया ओ बरमाचारे, वजायो एक नारे गा देवा। हो, दीज महाराजन लगारे तो टाइम थोडा ज्यादा देते रो। हाव। येते ते अंग।